मजा आ गया, गजब है एकदम। बोलो क्रेजी जुबानी, ये वाला तो खाओ अभी, मजा आ गया। वाह, क्या स्वाद है यार, बनाने वाला भी गजब बने हे। सुन ना, सुन ना, टाइम बता, कितना टाइम होथे? स्कूल जाना हे, लेट हो गए हन। का हूँ करत हस? त टाइम कितना होथे? 12 बज के। का गूं गूं करत हे? थूक थूक वाला कोई अच्छा से बता। गूं गूं कर। अरे, गूं गा गींगा मत कर ना गा। टाइम बता ना। टाइम बता। 5 रुपया ला मोर थुकवा दे। अरे, वो टाइम देखे देखे चक्कर में 12 बज के 36 मिनट होथे गा। अरे, ऐसे कर ना गा। फिर का सोझे मोर 5 रुपया के नुकसान करवा दे बिन मतलब के। हाँ गा काका, ते काला खात रहे गा? अरे, ये राजा महाराजा मन खाथे, राजश्री। राजश्री राजा महाराजा मन खाथे, तो हमनो भाई बड़े आदमी हन, हमनो खाथन। दे ना, हमन दे। हमन खाबो। हाँ, हाँ। खाबो, खाबो ना। हाँ, खाबो। ले। तो कैसे खाथे गा? एक केपी ला ना, ओमे मिलाबे। हाँ। अउ खाबे। एक नंबर लगी। अच्छा लगी ना, मस्त। मस्त ऐसा करके हिलाबे ओला। ऐसे हिलाबे। हाँ, मिक्स करना है अउ खाना है। एक तरफा है। ते काला खात हस रे? विमल खाहूँ। का? विमल बा। का ही गया? अरे। खाली मोर पैंट ला गंदा कर देना गुटखा खा के। अउ तू गने लगा दे, तू। अरे, जाने जाने में केसर का दम। अरे, ते केसर खात हस रे? बड़ा महंगा सामान ला खात हस रे। 5 रुपया रे, 5 रुपया। 5 रुपया रे का? तो? ले, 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 ले। जल्दी, जल्दी ले, जल्दी। फिर आगे मंगता टाइप के मंगे बर भिखारी टाइप। दे ना, दू दाना रोटी दे रे पगला। ये थोड़ी कुन तो हे गा। ले। ले। मस्त लगत हे। कड़ू कड़ू लगत थोड़ा थोड़ा, मस्त, लेकिन अच्छा लगत। ई का हो गे रे? का हो गे रे? अरे, का हो गे? ज्यादा खा दे रे, का रे? ज्यादा खा दे रे। मुड़ी घूम गो सर। ज्यादा खा दे कर बाबू। देख, देख। हैं? कैसे लागत? बने लागत हे? ज्यादा, ये ज्यादा खा दे से गई है। पसीना निकला, पोंछ रे, पोंछ रे, पोंछ रे। बने लगा है? हाँ, हाँ। हाँ, मस्त लगे सिंगा। बढ़िया लगा ना? अरे थक गए ना वहाँ से। का कहा बाबू? ये दे बस सीधा ईंटा डोहारत रहे। केकर ठी डोहारत हे? तो किसे कर दी? केकर ठी हे? दू ठी। ए, गुटखा खा, ताकत हे। देख बे, दू दू ठी उठा था, साला पाँच पाँच छह छह ठी उठा। हाँ। अच्छा बाबू, बने लागे। भाई, कैसे चाट थे? गुटखा खाए था। मैं आगे गया, पूरे ताकत आ गया। यार, सुबह ले पूरा सर दर्द देथे, डॉक्टर कना भी गे रहे, दवाई ववाई दिस हे, ठीकेच नहीं होथे। का करो? का हो गया बाबू? सर दर्द देथे गा, सुबह ले सर दर्द देथे, डॉक्टर कना भी गे रहे, दवाई ववाई दिस, खाए ठीक नहीं होथे। ओकरे स्कूल नहीं गया? नहीं गया स्कूल। ए ले गुटखा खा, अभी तुरंत ठीक हो जाही। इला खा ले। हाँ, इला खाबे तुरंत ठीक हो जाही एकदम। तो का सर दर्द कहाँ पे कहीं पता नहीं चले। ओह नो! बचे? हाँ। अरे मजा आ गे रे, सर दर्द भी चल दिस अउ स्वाद भी मस्त हे। अब खाए बर लगही लगत हे रोजी ला। मजा आ गे। ए, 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 रुका, रुका, रुका। अरे, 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 अरे। रुक, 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 2 मिनट रुक। का कर, लड़ाई करत? हाँ। अरे, ऐसे थोड़ी लड़ाई करते हैं। देख। निकाल। देख। देख। एला खाओ अउ लड़ाई देखो फिर अभी। सटाक से। ते ओला मार देबे, ये ओला मार दे। एक, दो, तीन, स्टार्ट। सुबह ले खाना वाना नहीं खाए हों। अउ गुटखा ला खा लेथों, 40 ठी खा डरे ना। Oh no! 40 हे। खाया जाए यार, खाना तो खवात नहीं हे, गुटखा खाली खात हूँ बस। का होगे, का होगे? ए, का होगे काका? लगथे काका ह निपट गे। आवा रे, आवा रे, काका निपट गे, जल्दी आवा। अरे? अरे, गुटखा खात रहिस। अबे, नी खाना हे भाई अब गुटखा सुटखा। फेंक अपन गुटखा, फेंक बे। फेंक रे, फेंक। गुटखा खा के निपट गिस? हाँ। अरे, उसने में तो हमू मन निपट जाबो रे, गुटखा खाबो। चल, आज से नहीं खाना गुटखा उटखा। लेके चल। चलो, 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 लेके चल। चल, चल, उठावा, उठावा। बहुत भारी है यार। चल, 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 हॉस्पिटल लेके चल, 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 चल। जय जोहार संगवारी हो। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लगत हे? अउ आप मन बर एक ठी छोटे से वीडियो बनाए हन हमन नशा बर। जैसे आजकल छोटे छोटे बच्चा मन भी गुटखा खा देथे, बीड़ी पी देथे। तो लाइक करिहा, शेयर करिहा अउ सब्सक्राइब करिहा। और काका ला तो देखेच हो तुमन, ऐसे कारण में देखे कैसे खतम हो गिस। और अगर तुमन ला होना है तो करा, और नहीं होना है तो आज से बंद कर दो। भारत माता की जय। भारत माता की जय।